सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी आज के जौन खबर वालों के बीच हम लेके आइल बानी भोजपुरी के सुपरस्टार पवन सिंह के फिल्म सत्या से जुड़ल वालों के खबर वालों के बीच हम पेश करे जा रहे बानी। वालों के पता होगा कि चाहिए कि बीते दिन सत्या फिल्म पूरा भारतवर्ष यानी बिहार, झारखंड, यूपी चाहे जहाँ भी भोजपुरी दर्शक श्रोता बने वहाँ लागल बटे ओजा ई फिल्म गर्दा उड़ौले बटे। सत्या के कामयाबी के देख के खेसारी लाल यादव के भी रहल लागल हटे तो उ कमेंट कइले बारे। जी हाँ, कमेंट रुआ सुनेम तो थोड़ा देर खातिर चौक जाम काहे से कि सारा लोग प्रशंसा कइले बा, लेकिन खेसारी लाल ऐसा का कह दिले कि पवन सिंह के फिल्म के बारे में कि रउआ लोग सोच के सुन के 2 मिनट खातिर रउआ लोग के बता दी कि खेसारी लाल जब उनकर फिल्म सत्या देखलन तो उ सीधे सीधे कहले बारन आकि उनकर फिल्म आई रहे मेहंदी लगा के रखना ओह टक्कर के ई फिल्म नहीं खे। जी हाँ, जरूर अच्छा बाटे, डायरेक्शन बढ़िया भइल बाटे, एमे एक्शन भइल बा। हमरा फिल्म में एक्शन ना भइल रहे हम जानत नहीं, लेकिन सत्या में एक्शन जरूर देखे के मिलल बा। एह मामले में फिल्म ठीक बा, लेकिन जहाँ तक कहानी पटकथा के बात बाटे तो ओमे मेहंदी लगा के रखना फिल्म के तुलना में सत्या बहुत पीछे बटे। खेसारी लाल कहलन कि उनकर फिल्म मेहंदी लगा के रखना जितना पब्लिक दर्शक आशीर्वाद प्यार दिलस उतना शायद पवन सिंह के फिल्म सत्या के उतना आशीर्वाद प्यार ना मिलल हटे। लेकिन रुआ लोग के मालूम होगी चाहिए आकि कमाई के क्षेत्र में सत्या बहुत अच्छा परफॉर्मेंस कैले बा। मुंबई से लेके बिहार तक में हर जगह सत्या के बढ़िया ओपनिंग मिलल बाटे, बढ़िया रिजल्ट मिलल बा। ऐसे मेहंदी लगा के रखना के भी बहुत अच्छा रिस्पांस मिलल बाटे, लेकिन सत्या भी कहीं पीछे नहीं के। पवन सिंह के फिल्म सत्या जौन बाटे भोजपुरिया दर्शक लोग के सर चढ़ के बोलल बा। काहे से कि ओमे एगो देशभक्ति डायलॉग रुआ लोग के बतौले नहीं, मैं इस देश का हनुमान हूँ वाला जौन डायलॉग रहे बहुत ही अच्छा तरीका से पेश भइल बाटे। पवन सिंह ओकरा के आक्रामक रूप से पेश कैले बाटे, जिससे नव युवक लोग के हृदय में, दिल में खून खौला देवे वाला जौन डायलॉग बाटे सारा लोग के सर चढ़ के जादू बोलल बाटे। जी भोजपुरी के ताजा तरीन खबर वालों के बीच हमनी कैसे ले आवत